हैंग दूठा खत्म करे ने ए थाई बैठी थोड़ो आराम करण। जेड़े नणंद बाईसा ले आया चीमड़ी, चीमड़ी रा मैं साकू में करे चोडा लिया न इंसान है जको बिना साकू रे इंसान रा छाती रा चोडा रले। मने ठा कोनी, पण हर इंसान परेशान होवे, जदी हामले इंसान ने यां के थू मारे छाती रा चोडा क्यों ले? मारे पेट में आज छाती रा चोडा ऊंदरा ले, क्योंकि आज है बरत, जदी ऊंदरा मोटा मोटा कूदे, जदी सीमड़ी भी सोले, मैं भी खादी, नणंद बाईसा माथे नमक नाखी ने खादी स्वाद लेणा। दोनों साइड मन में रिश्ता निभाणे री भावना हो ना, तो वी रिश्ते में स्वाद ही घणो ही आवे, नी तणी जबरदस्ती आला रिश्ता एक ताणे बीजोड़ो छोड़े, ओ रिश्तो तो खारो जहर हुए। अरे चीमड़ी खारी जहर हती कोनी, ठीक ठीक मीठी हती, थोड़ी भळे नणंद बाईसा ने थोरा करी, नणंद बाईसा के मारे कोनी खाणी, थारे बरत है थू खा। नणंदा बापड़े भोजाई रे हारू जान देण ने हाजर हुए, तो नणंदा भोजाई ने खारे जहर लागे। भाइयो, हमें थी बतो कि बेन ही भाइयों ने खारी जहर लागे। थोने मारो वीडियो दा आयो है तो थी चैनल ने कर दियो फॉलो। अन जय श्री राम बोलो, हर हर महादेव बोलो।